गाइस नमस्कार आज मोर न्यू चैनल और मोर न्यू वीडियो टा के जीवी तुमके भी देखिथली मोर अगर वीडियो थी त हम घर में बाहर भी हमर खेत के ओला पिकू कि हमर जिन हमें बिले गन थी ना हिल चास हम के आराम कोन मुझे हम खेत दिचुटा जे मोर वीडियो को लास्ट फास्ट पर्यंत आपन देखो मु इच्छा हम घर में खेत दिचुटा रफा भेट सब धरि कुटा जिले छना हम हिल के चास बाटा छ এটা হচ্ছে আমাদের বাসটা করে হচ্ছে আমি দিচুকে এটা আমাকে ধরে এটা আমার রাস্তা খেত দিবার রাস্তা এটা টঙ্গিয়া ধরছে এটা গছ এটা রফা ধরছে এটা এখানে এটা পলা পিছনে আমার খেত গেছে পৌঁছে গেলে দেখো এটা আমার খেত এটা আমার যেটা আছে এটা রাস্তাটা আমি আসছি এটা দিনটা দেখো দিনটা এটা আছে এটা ডলিটা প্যান পুড়ছি যে এটা কেন আমার ডলি এখানে আমি কেন सब वर्षा में रोपसु डोली मने तीटा बोला इटा जिन आजकन आम डोली मने सब इटा देखो इटा आम डोलीटा हेदिना जोतालु कि हेदिना का आ फिर तुमके फिर देख दिन चला आम डोलीटा संडा के निजे संडा हिरती में चली देखो देख जोतालु भी देखो जिन इटा आजकन सब इटा आम डोली मनेटा आम डोली मने आटा प्रांति चले भांसी में पैन में चेतन का जी मोर चपल भाषा दिछि এটা আজকে বনমালা পুড়ছে কিনে এটা আমার দলে মনে সব এটা আজ না এটা আছে কিনে এটা মহুল গছ এটা মহুল গছ বেলে মহুল বিনে ফলে কিনে ভলছে আজ গছ কোটি দিন বলছিলাম আমি জেনে কোটি না এটা যেটা আমার খোলা পৌঁছে গেল এটা দেখো এটা মনা বড়ে বসছি এটা গুড়মা এটা জিন্দা এটা আছে কিন্তু আমার খোলা চাষ জিন্দা এটা আছে কিন্তু আমার মানে কাম করছে যেটা ঝাড় ঝোরা ফিকিছে যেটা যেন মই ফিকিবি এটা এখান তাই প্যান পুড়ছি এটা ঝাড় ফিকি টাকা যেটা এটা মোর সান ভাই গুটে কিনা রফা ধরছে মু भी धरबे मोर रफा गुट नहीं थी किन गुटे धरबे छ मुई देखो मोर छोट भाईरा काम देखा के ना करछि जेटा देखो এটা বেলে এই ডলি দিন আছে কিনা পলা ফিক ডলি তিটা আটা কাজে ডলি করমে কিনা ফার্স্ট যদি মঙ্গালু जो तामु আছে মুই জন্য কাম করবি টিকে আমি ফিকবু কিনা কে রফা রুপি এই ফিকগুলো রফা নে হেরছি কিনা ला साना चन एकला करछ ना मु भी कर लागबी ताके टिके टिके ठीक আছে ঠিক মু কলা আর ধান বেন छु টিটা যে এই দিনা ডুলে আছে নেলেটা সেদিকে সব কলা ফিক দিছু কলা বাট দিনা কলা ফিক বাট দেখো ধান দি পাশে এটা ধান কে ধান জিটা কে ধান में तीन चार प्रकार का ধান আছে এটা मु भी कवर कर लागबी मु भी काम करबी जन अपन माने देखबे केनता काम करबी जामे लास्ट में फास्ट पर्यंत देखबो इटा अंदर छन पल्हा फिकछे फिकी साला बारे इछन हमें पल्हा पुली फिकी सालू इछन हमें जिमु घर के दिसाले खाना खाएमु और रेस्ट न मुटिके दिसना घर के नहीं गाज जिमु गाधी से घर जिमु तमके फिर गोटे वीडियो तुमके देखे देबी जिंदा पल्हा गिजला बेले